देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज, अउ अभी बेरा हे आज के बड़का समाचार देखे के। तो आवा देखी बड़का समाचार। नवा छत्तीसगढ़ म अब भूपेश सरकार कति ले बनाए जाही नवा राशन कारड। 5 साल ले जुन्ना राशन कारड के करे जाही नवीनीकरण। गांव-गांव म शिविर लगा के लोगन ला करे जाही राशन कारड के वितरण। प्रदेश प्रभारी पीएल पुनिया प्रदेश के विकास कार्य ले हे खुश। कांग्रेस भवन म पत्रकार मन ले बात करत हुए सरकार ल दिस 10 म 10 अंक। आंगनबाड़ी अउ मध्यान्ह भोजन म अंडा परोसे जाए के विरोध म अड़े हे कबीर पंथी। सरकार अउ कबीर पंथी मन के बैठक निकलिस बेनतीजा। सरकार ल कहिस, अगर बंद नइ करे जाही, त होही उग्र आंदोलन। नगरीय निकाय शिक्षाकर्मी भर्ती म बड़का फर्जीवाड़ा के होइस खुलासा। स्कूल म महिला के जगह पुरुष मन के कर दे गइस भर्ती। आरटीआई ले मामला खुले के बाद लगाए गइस याचिका। कोरबा के बाल सुधार गृह ले तीन अपचयी बालक नगर सैनिक ला चकमा देके होइस फरार। फरार बालक मन म दू हे सातिर चोर। फरार होए के खबर लगे ले मचे हे हड़कंप। प्रदेश सरकार के नवा प्रकार के शिक्षा देहे जाए वाला योजना ले बाढ़त हे शिक्षा के प्रति रुझान। दिशा ऐप के द्वारा आधुनिक तकनीक ले अब मोबाइल, टैबलेट अउ कंप्यूटर ले करे जात हे पढ़ाई। शासन के सख्ती ले बीमा, शासन के सख्ती ले बीमा कंपनी परिस नरम। निर्देश के दूसर दिन ही कंपनी अस्पताल मन ला करिस 21 करोड़ के भुगतान। आयुष्मान योजना चलाए वाले कंपनी ला सरकार दे रहिस 3 दिन के मोहलत।